उठता गया नहीं तो भेळा गिटे। के नहीं, उण दिन तो म्हारी जोड़ होगी, क्योंकि मिनखां रो पत नहीं रियो है। साहब, रियो ही कोनी पत। 50 रुपया रे कारण महादेव जी रे मिंदर में जूठो पड़ जाए, 50 रुपया रे कारण मिंदर में बड़ जाए लोग। यार, चा रो कोप घर में पाई दियो ना हकरो, तो जोधपुर झूठी गवाही देऊं ने। आपरी गाड़ी रो तेल बाळ जोधपुर जातो रही, टेंशन मत ले, मैं थारे हाथों ही ओंटा कढाई देऊं। वा रे मूर्ख आदमी 5 रुपया रा कोप में पी गयो, इंसान रो ईमान खत्म हो गयो धीरे धीरे। मिनखां तणो मिनखपणो, मिनखां तणो सुगाल। अरे जिन मिनखां री घणी जरूरत है, बां मिनखां रा होळे होळे पड़गा है। है ही कोनी, मिनखां में मिनखपणो रियो ही कोनी साहब। कोई हजारां में, लाखां में, करोड़ां में एकाधा रिया, जका आपरा जबान माथे, वचन माथे बेवे। बेरे कारणूं आ सृष्टि बैठी है। बाकी महापुरुष भी है धरती माथे, बेरी वजह हूं बिना खंबा रो आसमान टिक्योड़ो है। बाकी इत्या ना भीड़ है। अने वेणा ही वेणा, एक दिन वे जाई। महात्मा एक भजन गायो, कांई कह्यो कि पहली आली बातां अर अबार आली बातां में लोग कहे समय खराब आईगो। कई जणा कहे ना, कांई टेम खराब आईगी सा। अरे टेम तो बाईज है, 2 उण दिन ही बजती, अने 2 आज ही बजे। 80 साल पहली 2:30 बजती, आज ही 2:30 बजे। फिर समय खराब कठे आयो? घड़ी ऊंधी बेवे कांई? 2:30 हूं पाछी 3 माथे आई, कदी 1:45 माथे गी वी कांई? 1:45 माथे जाती जण समय खराब आतो। समय खराब नी आयो, आपणी नीति खराब होगी। वी के नी वी? एक उम्र रे कारणे भाई भाई माथे लड़े, लड़े के नी लड़े? यार धरती छोड़ जाओ तो उम्र ही अठे ही रही। लेकिन आई म्हारो खेत में उमरो केने पाड़ लियो, अने पूछे कांई उमरा में कांई हमाधि लेतो कांई? थारो भाई हो जामण जायो, एक मां री कोख सूं जन्म लियो, एक हिंडे रे मांयने आपां दोनूं झूलिया। लेकिन आज वा, अब कई जणा कहे सा, बेटो वे तो सरवण जेड़ो। हर बाप चावे म्हारो बेटो सरवण बणे, पण मैं तो जाऊं जठे एक चीज कहूं कि हर लुगाई चावे कि म्हारो घरधणी सरवण बणे। माँ बाप तो चावे ही चावे बेटो सरवण बणे, पण माया बाया होच लियो वे ना कि म्हारो घरधणी सरवण बणे, तो हाऊ होरा में कदी तकलीफ। पण नहीं सा, थोड़ीक सासू कड़ी बोल गई वे तो, हाँ, पिंटू रे पापा, आज मने बाई यूं कह दियो, मैं तो बाई रे भेळी। अरे पिंटू रो पापो तणीजेड़ो है, बाई, इने यूं कीकर कह दियो, मैं गुदड़ा न्यारा ने कहूं, ओ न्यारो। अब माँ बाप बेचारा ऊंट कंटाळो बांटता कांकड़ में फिरे न, कांई करे सरवण ने, राती आंखियां रो जलम गो सरवण तो। हेर के मैं तो हेर में सेपरेट रहा, है सेपरेट कांई रेल मूंडा जाओ, थारा पैसा तो खेड़िया सांगता फिरे कांकड़ में। कांई सुख देखियो औलाद रो। ये होता साहब, माँ बाप औलाद ने मोटी क्यों करे? कि मोटा वेना म्हारी बुढ़ापा में। एक संत ने, कवि ने लिखा कि भगवान कीरा ते खोटी करे, आदमी हाथा कर आपरी उम्र छोटी करे। अरे माईत औलाद ने दोरी घणी मोटी करे। घणा दिराया ढमेकड़ा, घणा दिराया बांकिया, माँ बाप छाती रे चेप दोरा घणा राखिया, पेट माथे गुड़ाता, छाती माथे लुटाता, छोटा छोटा कवा देई माँ बाप आपां ने दोरा घणा गिटाता। मिनख वे तो माँ बाप री कदर करणी भूलज्यो मती। अरे माईतां री ठोड़ एक दिन आपां ने जाणो है, अरे बूढ़िया रो पद एक दिन आपां ने पाणो है। क्यों आंको ट्रांसफर वे, आपां रो प्रमोशन वे। ए कोई रा दादा बणिया ज्यूं आपां ही कोई रा दादा बणां। आपे घर ने तो आंगणो लागोड़ो दादा ने ठीडी बजा आपां ने। इंग्लिश मीडियम पढ़्योड़ा चिंटिया मिंटिया पिंटिया राती आंखियां रा पकड़ दादा, दादा। महिला पाड़ू फेंक दादो हल्ट देती रो बारे जाए कोई लोरी को गियो है। ए तो इनी जिंदगी प्राप्त कर ली, 70-80 कन पहुंच गया। ए तो इनी जिंदगी मौज हूं, आपां रा भूंडा हाल हुई जाए। ए जगह उगाड़ माती है ना, मोबाइल में पागल वियोड़ा। एने पूछो, आगलो जमानो बड़ो खराब आई। क्यों आपां ने स्कूल में तो भेज दिया। अरे सही बात है साहब, टाबर ने शिक्षा तो दीवी इंग्लिश मीडियम री, पण संस्कार कोनी दिया। कांई दिया? खाली पढ़ाई दीवी, संस्कार कोनी दिया। संस्कार स्कूल में नी मिलिया करे। कई जणा के स्कूल में संस्कार मिले, घणे चश्मो लागोड़ो है। संस्कार बूढ़िया रे पीछे मिलिया करे। अठे बेवो आप, आपरा पोता ने अठे बिठाओ लार। है, म्हारो बेटो स्कूल पढ़ण जावे। अबे ने टाटा हिकावे, टाटा नो यूं लंबा लंबा हाथ करे। राम राम सा, जय श्री कृष्णा। अब कई कई बायां जावे सिटी बस में, आपरा टाबरां ने बेण स्कूल आली, नेनो नेनो छोरो झिंगोर। वो स्कूल आली बस में कांच मूंडो काढ दे, बा भाई यूं। आधो घंटो तो मां ऊभी ऊभी यूं। यूं झाला देवे तो कोई पाकिस्तान बॉर्डर में जावे। और 2 घंटो पाछो आ छाती में आंदी। पण बा कई देर ऊभी ऊभी। कांई ठा ऊभी ऊभी सवाल करे है के? हैं? संस्कार नहीं है, खाली पढ़ाई है, कुछ नहीं होणा पढ़ाई से। पैसो है पण इज्जत नहीं है। कांई करे पैसा ने? इज्जत नहीं है तो पैसो काम रो। साहब, पैसा हूँ चश्मो आ जावेला, आंखियां कोनी आवेला। पैसा हूँ चश्मो आवेला, आंखियां नी आवेला। पैसा हूँ मूर्ति आवेला, भगवान कोनी आवेला। भगवान पैसा हूँ मिले के? पैसा हूँ मूर्ति ला सकां, भगवान नी ला सकां। भगवान तो पड़ प्रेम हूँ मिले। पैसा हूँ मूर्ति ला सकां, भगवान नी ला सकां। पैसा हूँ किताब ला सकां, ज्ञान नी ला सकां। ज्ञान पैसा हूँ नी मिल्या करे, ज्ञान जागण में मिल्या करे। और जागण पैसा हूँ नी हुदरिया करे, जागण प्रेम हूँ सुधरिया करे। और पैसा हूँ मिनख खरीद सकां, मिनख 1000 लिया पैसा दे दे, बढ़िया कर ल्यां, मजूर कर ल्यां, इज्जत कठा हूँ लावां? इज्जत तो आपणी आपण कने है ना। कई जणा के फलाण जी रे घर में टाणो पड़ियो ने 2000 मिनख भेळा हुया, बाने पूछो इज्जत कितनी गी? के इज्जत तो टका री कोनी, कोई मतलब नहीं है। लोग देखावटी भले ही कर लियो ना, भगवान तो देख रियो है। पैसा हूँ काच ला सकां, काच, काच कियो उणियारो देखे जको। रिपिया हूँ काच खरीद सकां, थोबड़ो कठा हूँ लावां? अब थोबड़ो हगळो खांगो वियोड़ो ने घड़ी घड़ी काच सामो जावे। पहली थारी तैसीस हवी करे, तैसीस। कई रे चश्मा लागोड़ा रिपिया वाला है, मैं रिपिया में यूं कर लेऊं। साहब, रिपिया रा चश्मा तो राजा रावण के ही लागोड़ा, जका रा पैंकड़ बोलगा, पूरा कुटुंब ने निवेड़ पछे निवड़ियो जो लारे गंगाजल करने वालो नी लादो घर में। ये हालत हो गई राजा रावण की। इसलिए महात्मा ने कहा है कि कभी अहंकार मत करना, कभी घमंड मत करना। कई घमंड करिया जका रा।